अंते है तान सिंह अला गीत संगीत गावे के बेरा हो गल बा हमरा। मैं कुर्सी लाल हो गई बैजू बड़ा लाल आप मारे अभी अभी देखा तरह सर गंभीर कितना भइल बा, गंभीर कितना भइल बा। अरे थे आवाज हाँ ये जानता रेला रेली में नहीं होते ही से तने जोर तोर से गीत संगीत गावला पर इकुल होला हमरा उहे में ही संगीत गाती नु त ना होई, लेकिन में ही गावला पर श्रोता के आनंद ना आई। श्रोता सुनो ये लोग जौन सुनेला उ मिजाज हम गाईला बजाईला तनिक लागेला सब के, लेकिन गीत संगीत के माध्यम में बढ़ब जा हमने का बड़ा बोला ताड़ा नचनिया के, लेकिन नचनिया के इनकर केस हते बड़ा बा तो हेंगा ना चले तका त हेंगा कल के चलेली तब हेला कि अनहरी गाय चलतिया तीन को नचो जाने ले, तीन को नचो जाने ले। जानता ल तारा के 50 रुपया कह देलसिया काहे ए से देलसिया नु कि रकम बोका के बुद्धि ना देवे के चाहिए, रुपया दे देवे तो ई सोचल कि एकरा के बुद्धि बतावल ठीक नहीं है। एकरा नाच तो करे आवत न कि हम के नाचीला जन ई नाच देखावत तड़ी ई नाच रोशन भाई जन देखले उ नाच थोड़े ही नाच तड़ी, इनकर अलग नाच बा। लेकिन एक उतर हेंगा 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 कर दे, लेकिन ई चीज ना कई सोचले कि जाए तो बुड़बो खा करके 50 रुपया दे देवे तो और बोली तो तनी सुनने में हमरा मजा आई। बुड़बो के मारे में जितना मजा ना आवेला उ भचर भचर बोलन से उससे बेसी सुनने में मजा आवे। के कह अब ना निकली तो कब निकली। बाल बच्चा ला आदमी भइलन तो बाल बच्चा ला तू आदमी भइल अब अते अते कुर्ता ना पहनबो तो कब पहनबो का बुलेट गलती बुलेटा तो हेबर फेरे में पड़ गरला, लेकिन ठीक बारे से धल धराऊ हमर टीम में आदमी बाले छोरे वो सुअर के बच्चा हो। दूध के कीमत काबा 40 रुपए 50 रुपए ही है नु किलो बेचाता चाचा 40-50 रुपए किलो बेचाता दूधा आ दरुआ तू जाना तारा काहे से केनो करगो हकी बुझाता रहा बतावा ना घरे कैसे मिलता अभी धोके बानू धोके बा बंद भइला के बाद धोके बा दरुआ देखी 1200 रुपए 1400 रुपए फूल का तो मिलता है। वो गाना गोले रहे सुन ले रहे हम कि 600 में हाफ मिले 1200 में फूल हो तो हम वही कैसे कल सुन ले रहे कि बताओ 1200 में 1 लीटर मिलता आई 40 रुपया में 1 लीटर मिलता। हाय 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 जबकि वो फायदा करता है नुकसान जबकि दूध पीला से इंसान के फायदा हो, शरीर के लिए लाभदायक है। आपका शरीर हेल्थ अच्छा बना रहेगा, स्वास्थ्य के लिए लाभदायक है, स्वास्थ्य के लिए लाभदायक है। लेकिन कीमत एकर कम बा, दरुआ पीला से हानि बा, वो शरीर के लिए हानिकारक है। लेकिन लोग ज्यादा कीमत दरुए के देता है। सोचिए ली बात बा आखिर का है। दारू पियबो किडनी सर जाए, लीवर सर जाए, जिए के 80 बरस तो 40 बरस में दांत चेयर के निकल जाए। चाचा दूध हाला दूध पियावता उठावना भइल बा दूध के महीना लागता तो जाता दूध के पैसा मांगे महीना लगता तो मलिकार हमरा के पैसा दिहल जाओ लोग डांट देता दूध पियोले बड़ा अगला महीना ही है पैसा खातिर हमेशा चढ़ा लागल जा 2 महीना बाद आई है यहाँ भैंस के चोकर नहीं है लड़का के तू दूध पियोले बड़ा ऐसा कि तीनों लड़का हमार पानी फेटुआ दूध पी के बीमार पड़ल बड़ा सर। लोग तनी दूध में पानी मिला देता तो लोग डांटता और ये दारू में लोग पानी मिला मिला के पियता एकर नालिश कोई नहीं खे करता। सोची विचार करी चाचा दूध हाला दूध पिया के पैसा मांगे गल त लोग ओकरा के डांट देलक बोल देलक गरिया देलक और ये दारू के काउंटर पर लोग जाता तो पहले दारू वाला पैसा ले लेता पहले पैसा लेता का है उ सोचता कि हम देता नहीं जहर ई पी ही
तो एकर गारंटी नहीं है कि जी ही कि ना जी ही। तो ऐसे पहले पैसा ले लेता एक बाद में दरुआ देता। दूध है ना सोचता लोग की जाए तो हम पियोले बनी दूध ई हटे अमृत ई पीही तो जी ही आ जी ही तो आज ना तो बिहानो तो रुपयावा दी ही। उहे कभी लिखता रे कि दूध हो दही से महंगा बिकात एहिजा जाम बा आ जमाना के काम नहीं खे वो करे देसी दाम बा। और आज के डेट में लोग पूजा करता शंकर जी के, प्रभु श्री राम के, दुर्गा जी के, लक्ष्मी जी के, सरस्वती जी के, लेकिन ये कुल जरूरी नहीं है। बतौनी हनु सुमिराने में कि इंसान खातिर सबसे देवी बड़का देवी हमनी के माई है और सबसे बड़का देवता हमनी के पिताजी हवे। माई बाबू के कोई नहीं खे पूजा करत आ लोग बाबा धाम जाता। आपके कर्तव्य से अगर माता पिता खुश नहीं है तो हर तीर्थ धाम यात्रा आपका बेकार रहता है। पूजा करे के बाद तो माई बाबू के पूजा करो। भगवान के कोई देखले नहीं खे लेकिन लोग के विश्वास बा। लेकिन माई बाबू ऐसा है लोग उहे हमने के जन्मदाता लोग तो उहे भगवान है। वो लोग सामने लौकता वो लोग के कोई नहीं खे पूजा। चाहे पूजा करे के बाद तो एगो देवता बारे जे आके सामने और बारे साक्षात उनका के पूजा करे खातिर कुछ खर्चा ना लगे। और दुर्गा जी के पूजा करम, शंकर जी के पूजा करम, 2 रुपया का अगरबत्ती ले छी ना ले हम लो। हां जी। लेकिन एगो ऐसा देवता बारे कि उनका में 1 रुपया खर्चा ना लगेला। फूल से ना फल से बस 1 लोटा जल से। सूरज भगवान पूर्व में है उगेले नहा धोआ के फर्स्ट क्लास पछुआ मारो आ जाके सूरज भगवान के 1 लोटा जल दो। जेमे कि सूरज भगवान उगता रहे तो पूरा दुनिया पूरा संसार के रोशनी देता रहे, प्रकाश मिलता। लेकिन सूरज भगवान के कोई जल नहीं देता ना। हमें खर्चा होइले नहीं के तब खर्चा नहीं के तब पर। लेकिन का हम के करा के दोस्त दिया, आजकल के खाना के दोस्त दिया कि आजकल के जनाना के दोस्त दिया कि आजकल के मर्दाना के दोस्त दिया, कुछ समझ में आवत बाना। ठीक है बा। लेकिन एगो पॉइंट से रोशन भाई के तुम मरलू है बोले बा। कार्यक्रम जब हम बंद करता है तो एंट्री तुरंत होके के चाहिए। लोग इंतजार करेला। फसल थोड़ी रहलिए फंसा ले रहल को ना तो एक के साथ तारा दोनों आदमी कहे के चाहत रह। तू कहत रह कि रूम में चल गई है ज्योति दिलिया के चल गरली है। बताओ काम रही तो रूम पर ना ले जाइए तो कहां ले जाइए? बिना पूछले कोई के रूम में ना जाए जाला और कोई कुछ कह देवे रूम वाला तो कोई बिना मन तो फिर तो उन्हें सलोड़ गिरावते न वही मतलब 2-4 तबर दे देवे लोग तो का करब। हां चुआवते न के परी गाड़ी जोन हो गाड़ी के घर मानल गइल बा। तू कहियो उतर के ना जली कहियो ना जली वो गाड़ी में तैयार हो। अब छोड़ा जाए तो बात के खत्म कर। बात हो गइल लेकिन और सब ठीक बा। तहरा के हम दूसब ना जैसे ये दूसब ना रे हमरा नचनिया के तो हम इनका नचनिया के दूसब ना। काहे पूछो? काहे कि हम मर्द हैं। मर्द एगो मर्द से लड़ेला आ जितना मौगा होखेले से लेडीज से जुड़ाले से। जैसे रोशन में तहर ब्यास मौगा हो बा मौगा ना रहते तो लेडीज से ना जुड़ते। अरे महाराज नचनिया से दुगो लगावे आल रे। हम मर्द बानी तब न इनका से जुड़ाता नहीं। तो है दे मर्द मर्द से लड़ेला औरत औरत से लड़ेला। इनका के बोले खातिर हमू हाथ ना बोल देम कहे बात नहीं खे। लेकिन देखे वाला लोग का कहे कि दोनों साथ ई बेसो नचनिया के कहलक उ बेसो ए नचनिया के कहलक। लेकिन ई कुल हम ना करब। मैं जो गाऊंगा सोना गाऊंगा और सोना पे ये सुहागा लगाएगा।